रावण वध की कथा आज लास्ट है ना, कि कल और बचा है? देखो, बड़ा अच्छा शुभ मुहूर्त है। आज भगवान रामचंद्र जी अयोध्या धरा धाम में बैठे हैं। एक बार सब ला जोर से जयकारा लगाना है। बोल सियापति रामचंद्र की। आज 22 जनवरी के हमर राम सरकार अयोध्या धरा धाम में पधारे हे। एकर आप सब ला बहुत बहुत बधाई, हाथ ऊपर करके जयकारा लगाना है। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। राम अयोध्या कब आथे, आप मन जानत हो, रावण ला मारे के बाद ही अयोध्या आथे। तो चलो, आज लास्ट दिन हे, रावण के मरे बिना रामायण घलो पूरा नहीं होय। तो पहली रावण ला मारथन, ओकर बाद भगवान ला अयोध्या धरा धाम में बैठारबो। बोलो सच्चिदानंद भगवान राम की। जय। चलो, तान के ताली बजाना है और जोरदार भजन गाना है, ठीक है? सबके हाथ ऊपर होना चाहिए। अभी कतको झन चालू कर दे। आऊं। हाँ, मैं इहाँ ल देखत हूँ। देखथो त कथो, बिना देखे नहीं कहँव। त ताली बजाना जोर से। उंघासी और जमहासी दोनों भाग जाए। ठीक है? हाथ ऊपर, रेडी, 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4। जय हो। एक काले कौली वाला, काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। अरे मेरे मन का मोगरा दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। दुए चार झन बजाथे, अउ बाकी झन मन कोन जनी काला देखाथे। भाई, सब बजात हे, तहू मन बजाव। जेमन अइसे करके बइठे होथे, मन अइसे। हाँ, माड़ी धरथे त अइसे। हाँ, पक्का बता दो। सब ला बजाना हे। हाँ, काकरो हाथ ठेलहा मत रहय। आज राम सरकार के कृपा पूरा पावन धरा धाम बोर्रा में होना चाहिए। जय जय श्री राम। काले कौली वाला मेरा यार है, काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। काले कौली वाला, जय हो। काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। हाथ ऊपर करके ताली बजाइए बड़े प्यार से। जय हो। श्री राधे। ताली बजाइए बड़े बड़े। वाह, वाह। जय हो। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस अब यही तराना। गाऊं बस अब यही तराना, गाऊं बस अब यही तराना। श्याम सलोने तू मेरा निज वार है। प्यार है। श्याम सलोने तू मेरा निज वार है। प्यार है। अरे मेरे मन का ऐसे नहीं, राधे राधे। राधे राधे। ऊपर नाक ल नीचे करत हे। मेरे मन का मोहना दिलदार है, मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार हो। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार है। हाय, पंखा नइ हे जी? पंखा लगा लेते एकाध ठन बने असन। तो बहुत सुंदर बात हे, पावन धरा धाम बोर्रा। अब बोर्रा में भगवान राम के कथा करइया आयोजक समिति, साथ में अपन खून पसीना के कमाई ला दान के रूप में देने वाली हमर माता अउ हमर पिताजन, आप सब ला जय जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला फिंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के तरफ ले संत राम शरण जी के ओर से सादर प्रणाम हे। बोलो सियापति रामचंद्र की। कथा सुनइया, कथा कहइया, अवइया जवइया और आदरणीय संचालक महोदय हमारे छोटे अनुज, साथ में माइक मास्टर जी, आप सबको सादर नमन। और छत्तीसगढ़ के कलाकार को पूरे दुनिया में नामांकित करने वाले, कलाकार का नाम रोशन करने वाले हमारे गरियाबंद जिला के ग्राम छुरा से वीडियोग्राफर आदरणीय हमारे छोटे भाई, प्रिय भाई, जिसका नाम है गुरु। एक बार जोरदार ताली बजाएं वीडियोग्राफर के लिए। क्या वीडियोग्राफर है, एक आध बार घुमा दे करना इकरो डहा। अच्छा होती है जी, ओ my God, थूथी हो गया था। हाँ, घुमाया कर ओती भाई, ऐसे कहा था। बोलो सतगुरुदेव भगवान की। तो आप सबको सादर नमन है। और हमारे छत्तीसगढ़ में ही नहीं, अपितु अन्य प्रदेश में भी राम कथा को आगे बढ़ाने वाली हमारी बहन, आपके गांव से, आपके गांव के प्यारी लाडली मिथिलेश्वरी सेन, कहाँ हस नोनी? नइ आहे? ए बाबा, रामायण में गे हे। ओकर दादा कहाँ हे? हवे। अच्छा, खाय ल गे हे। ओकर दादा खाय ल गे हे, नोनी कमाय ल गे हे। बने हे। हाँ, नोनी दाई हस वो। हाँ, पाँव परत हों दाई। हाँ, भगवान तोर भला करे। देखो, कतेक सुंदर बात हे। ये गांव के लइका हे वो हा। आपके गांव के नाम रोशन करत बोर्रा, अइसे कहा था मन, कते कर हे बोर्रा कहा। हव, बोर्रा कते कर हे। अब समझे नइ आय बोर्रा कते कर हे, लेकिन बिचारी हा अपन पावन धरा धाम में हमन ला बलाइस। बहुत ही सुंदर लइका के कलाकारी हे, भगवान हमेशा ओला आगे बढ़ाए दाई। धन्य हे तोर कोरा, जिहाँ मिथिलेश्वरी बहिनी असन ह जनम धरे हे अउ भगवान के कथा ला गात हे, दुनिया में, देश में बगरावत हे। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। हमर डहन फिंगेश्वर हे त फिंगेश्वरी घलो हे। हाँ, परसोदा हे। हव, त कई ठन परसोदा हे, ओकर पतोरा हे त पतोरी घलो हे। हाँ, पतोरा हे त पतोरी हे, फिंगेश्वर हे त फिंगेश्वरी हे। तुंहर गांव के नाम बोर्रा हे त ओकर जोड़ीदार कहाँ हे कथे? बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। त ये बोर्रा पावन धरा धाम के पावन माटी ल घलो सादर सत सत नमन हे। चलो भगवान के कथा शुरू करबो। रावण वध के कथा आप सब ला बताबो। बोलो शंकर भगवान की। आनंद की यह अवसर है, जब अपने हृदय का पट खोलो, एक बार सब मिल करके भोले बाबा की जय बोलो। एक बार सब मिल करके भोले बाबा की जय बोलो। एक बार सब मिल करके भोले बाबा की जय बोलो। एक बार सब मिल करके भोले बाबा की जय बोलो। अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला। शिव भक्ति में डोलना रे। बोल बम, बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। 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 अरे चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला। चार दिन की जिंदगी हजार है झमेला। शिव भक्ति में डोलना रे। अरे बोलना रे। का बोलना हे? अतकीपन बोलना हे। हाथ ऊपर करके बोलना हे कि नीचे करके बोलना हे? ऊपर करके बोलना हे। बोल बम। बोल, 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 बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। बोल बम, बोलना रे। बोल बम, बोल बम, बोलना रे। अरे बोल बम, बोल बम, बोलना रे। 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 हर हर महादेव। माता पार्वती कथा सुनत रहय, भगवान शंकर जी कथा बतात रहय। माता पार्वती कथे, भोला। भगवान शंकर कथे, का होगे तोला? रावण वध के कथा, रावण वध के कथा सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। रावण वध के कथा, रावण वध के कथा सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। सुनाई देबे भोला। प्रेम से बोल उमा महेश भगवान की जय। माता पार्वती अपन लोग लइका सुद्धा बइठे रहय अउ भगवान शंकर कर कथा सुनत रहय। भगवान शंकर संसार के सबसे पहिली कथाकार आय। अउ माता पार्वती सबले पहिली कथा श्रोता, सुनइया। माता पार्वती ला जब जब घर के काम से छुट्टी मिले, राहत मिले, तो माता पार्वती सीधा जातिस अउ भगवान शंकर कर प्रणाम करके बइठ जाय। तहन भगवान शंकर जान डरे, कथा सुने बर आए हे गणेश के दाई हे कहिके। हाँ। तहन भगवान शंकर अखमुंदा देवता ताय, आँखी ल मुंदे हे अउ चालू। अइसे होइस उमा, तहन भगवान राम ह उहाँ गिस उमा, तहन उहाँ ले आइस उमा। चलत हे अखमुंदा देवता। राम जी के कथा संकेत करथे, भगवान शिव जी के कथा संकेत करथे कि हम सब ला भी कथा सुनना चाहिए। अउ एक और सूचना बताथे, ये चौपाई संदेश बताथे का कि कभू कभू अपन ला, अब कभू कभू नहीं, हमेशा अपन पति देवता कर भी कथा सुनना चाहिए। काबर पति केवल पति नहीं, पति परमात्मा है, पति परमेश्वर है, पति भगवान है। अइसे इहाँ लिखाय हे भाई। अउ सियान मन घलो, संत मन घलो कथे, हमर मन कर कथा सुनहू त एके ठन फल मिलही, लेकिन आप मन अपन पति देवता कर कथा सुनहू, आप मन ला बहुत सारा फल मिलही। बोलो सतगुरुदेव भगवान की जय। माता पार्वती ल कथा बतात हे भगवान शंकर हा, गौरी, दुनिया के मन कथे रावण वध, लेकिन वास्तविक में रावण वध नहीं, रावण का उद्धार हुआ है। क्या हुआ है? रावण का उद्धार। माता पार्वती कथे, प्रभु, अतका पापी घलो उद्धार कर दिस भगवान ह। का पाप नइ करे होही रावण ह? दूसर के घर ला चोरा के लान डरिस, दूसर के गाड़ी मोटर ला चोरा के लान डरिस, दूसर के घरवाली ला चोरा के लान डरिस। भगवान शंकर कथे, ये रावणेच के काम। उस समय रावण नहीं, आज भी रावण है। हाँ, उस समय रावण थोड़े रहिस दाई, आज भी रावण है। हव। वो काकरो घर ला देखथे नहीं, टिबल मंजिल बने, तहां आँखी फूटे ल धर लेथे। हाँ, टिबल मंजिल बना, हाँ। त कइसे तोर बाप के पइसा म बना हे? तोर बाप के पइसा म बना हे का? अपन पइसा म बना हे बिचारा, मेहनत कर कर कर। त जे दूसर के संपत्ति ल देख के आँखी फोरथे, तेने रावण। आज भी रावण हे कि नहीं? कोनो बहिनी रस्ता म रेंगत हे, तेला देख के आँखी फोरत हे, तोर आँखी कोचक देतिस कोनो आँख। सही बतात हंव। त उही रावण हे, दूसर के गाड़ी मोटर ला देख के निसाहत हे, तिही त रावण हे। बोलो शंकर भगवान की। अब रावण में अतका गलती रहिस हे, रहिस कि नहीं रहिस? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। के झन बेटा? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती। ओकर घर में दिया न बाती। नानमुन लइका रहिस वो, 1 लाख, एकाकन लइका हे। अच्छा, रावण के के झन घरवाली रहिस, ले बता। तुमन एके झन ला जानथो, मंदोदरी ला। का नाम? उही भर ला जानत हो तुमन, मंदोदरी भर ला। अउ लइका के झन रहिस हे? 1 लाख। वो सेवा वाला मन घलो गात रथे, 1 लाख लइका, अइसे कहिके। त कस वो तुमन सोच के देखो, 1 लाख लइका ला का मंदोदरी छा? सोचे के बात हे। ओतका कर लइका ल जनम दे डरिस होही बिचारी ह? नहीं, रावण के एकाध दू झन घरवाली नहीं रहिस। रावण के एकाध दू झन घरवाली नहीं, खतरनाक अकन घरवाली, अनगिनती। त वो फेरन लवली बांटे ल जाय नहीं, त बांटत बांटत दिन बुड़ जाय। बोलो शंकर भगवान की। हाँ, इतना अकन घरवाली। वो जेकर गांव जातिस ना, हाँ, ओकर छोकरी सुंदर दिखत हे, चल घर। वो धरतिस सीधा लंका। मंदोदरी कहा, "ये कोन हे?" "ये तो नावा सउत हे पूजा के।" वो बिचारी फेर माला पहिराय, भीतरी में खुसरे। फेर कोनो गांव जातिस, वो कोनो सुंदर दिखत रहतिस, ओला टप ले धर के ले आने। मंदोदरी कथे, "ये कोन हे?" "ये तोर अउ नावा सउत पूजा के।" फेर माला पहिरा, फेर भीतरी। इतना कामी रिहिस रावण। यहाँ तक के अपन बहू तक ल नी छोड़िस रावण, ओकर साथ भी गलत काम करिस। रावण के ओकर भाई के नाव, वो अब्बड़ अकन अइसे पइसा बरसाथे तेला काय कथे वो? कुबेर। कुबेर तो कथे का? रावण के बड़े भइया के नाव कुबेर, कुबेर के बेटा के नाव नलकुबर, नलकुबर के घरवाली के नाव रंभा। ओकर साथ भी इतना गलत कृत्य करिस रावण हा कि पूछो मत। बिचारी रो रो के अपन घरवाला ल बताइस, ओकर घरवाला श्राप दे दिस, "अरे रावण, तू मेरा चाचा है, अपने बहू तक को तू नहीं छोड़ा, मैं तुझे श्राप देता हूँ, एक स्त्री के कारण ही तेरा काल होगा।" श्राप दे दिस।